आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ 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 आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ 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 आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
काञ्चनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ आञ्जनाय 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 विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
काञ्चनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ आञ्जनाय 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 विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ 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 आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ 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 आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्।
आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। ॐ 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 आञ्जनाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो